एक बात हम लोग मंच पे भगवान के दया से आप लोगों के दया से हमने के केहू 100 मिलियन नहीं के जाना ताजले हमने के 50 को लोग जाना था जे सामने बैठल बा यूट्यूब के दुनिया से हमने बड़ा दूर रहिला जे 50 को बा ओकर दिल में बानी 50 को के दिल में ऐसा नहीं हर मंच पे जाए लेकिन सब लोग अच्छा बा सब लोग अपने जगह पे बिक्कू दूसर थोड़ी के बनी चंदन यादव दूसर थोड़ी के बनी है दीपक तिवारी दूसर थोड़ी के बनी है राहुल सम्राट भैया दूसर थोड़ी के बनी है तारा पे कहानी राहुल भैया दूसर थोड़ी के बनी है राहुल भैया ठीक नहीं के कहा हम ये कहता नहीं ताम झाम करके लोग चल गई जे तहरा अपन भाई बा गावे खातिर थोड़ी के बेचैन बा भोरे 9 बजे तक भी तारा साथ बा। हेलो तो मैं एक बात सीधे कह लूं राहुल भैया के लिए तब आप लोग कहिएगा क्योंकि आप लोग कहिएगा तो हम सुनेंगे। हेलो बढ़ जा ऋषि बढ़ जा सीधे किया जू मिथिला नगरी या सुहान लगेला गाना रे गढ़ानी स्टेशन था राहुल भैया राहुल भैया हेने आवा तारा खातिर कुछ कहे ई बात चंदन कही कि आजू ऋषि भैया तू ढेर डायरेक्टरिंग कर बैठ वीडियो खराब हो जाएगी ऋषि तार कहे नहीं क्या बैठो कृष्णा भैया के साउंड जे हमारे वो आदर्श भी हो आ पूरा साहबाद में तहरा बिना हमनी का अधूरा बनी जा सुना छोट रुक छोटे भैया तमाम गोलू हमर छोट भाई गोलुआ के टीम बा त एके बात राहुल भैया तहरा खातिर हम कहो ओकरा बाद चंदन बिकू कहि लो पारा पारी कहे के बा कि आजू हर मिथिला नगरी या सखिया एहन कहो कि चारों दुल्हा अरे बड़का कमाल सखिया हम चंदनो कहिए बिकू कहिए लेकिन हम एगो अलग कहो जान तरह का एगरी जमाना थोड़ा बदल गइल बा हमार बियाह 9 साल पहले भइल चंदन के 2 साल पहले भइल लेकिन हमनी से तू पीछे बाड़ा तहरा बड़ी जमाना हाईटेक हो गइल तो तू अपना मौगी के बारे में सोचबा भौजाई के बारे में सोचबा का हे तनी सावर तनी गो बहुत बाड़ी उबे जो तू कहबा तू अब उनका यैया से बदल जा ये हमार दुनिया उनका यैया से बदल जा ये हमार दुनिया तू का कहबा कि जहिया हमारा घरे आई है ओ हमार धनिया जहिया हमारा घरे आई है ओ हमार धनिया राहुल भैया यही में कहब तीनों भाई मिलके तीनों भाई कहब जा कि आजू मिथिला नगरिया निहाल सखिया मिथिला नगरिया निहाल आजू मिथिला नगरिया निहाल सखिया चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया बड़का कमाल हमारे सभी भाइयों ने गाया भोजपुरी मगही ये दोनों पक्ष मिलकर के इस समाज को बहुत अच्छा बनाया है। यहाँ माहौल जम गया। सुरपने खा सामने तक की जोड़िया बनल रहो दुल्हा दुल्हन के गावा संतोनियों बोला माने आप सच्चाई बात है कि आप लोग के कृपा बा बड़ भाई साहब से खड़ा बा आदमी रोज गावता गावे की इच्छा थोड़ा मर गइल बा लेकिन एकरा खातिर आज गावे भैया खातिर खिचड़िया बनल रहो दुल्हा दुल्ही के समधि समधि के बनल रहो दुल्हा दुल्ही
बनल रहो दुल्हा दुल्हन के समधि समधिन के जोड़िया बनल रहो दुल्हा दुल्हन के समधि समधिन के समधि समधिन के हो समधि समधिन के समधि समधिन के हो समधि समधिन के खिचड़िया बनल रहो दुल्हा दुल्हन के समधि समधिन के हो दुल्हा दुल्हन के समधि समधिन के बोलो भैया रुक जा बड़का बोल लेलस मंझलू बोल लेलस हम कुछ कहें हां का तोरे हमरे को कम रहे एकनी के दोनों को हो गए तोर बादी बाब आज राहुल भैया के शादी में शुभ तिलकोत्सव में हमनी सब कलाकार आइल बनी इनकर तिलक आवे से पहले कलाकार यहाँ पहुंचल रहे सब लोग आ गावे खातिर तो ऐसे मार होता बुझाता इंडियन आइडल में जाए सब हम चंदन भैया एक ही बात पे आई कि चंदन भैया राहुल भैया के घरे चले के बा तहार घर पड़ेला डेहरी हमार पटना जाए के बा तो दोनों नहर पर से निकल देवे के बा दाहिने बाएं हो लेकिन सब लोग अच्छा बा सब लोग अपने जगह पे बिक्कू दूसर थोड़ी के बनी चंदन यादव दूसर थोड़ी के बनी है दीपक तिवारी दूसर थोड़ी के बनी है राहुल सम्राट भैया दूसर थोड़ी के बनी है तहरा पे कहनी है राहुल भैया दूसर थोड़ी के बनी है राहुल भैया ठीक नहीं के कहा हम ये कहता नहीं ताम झाम करके लोग चल गई जे तहरा अपन भाई बा उ गावे खातिर थोड़ी के बेचैन बा भोरे 9 बजे तक भी तहरा साथे बा का हमनी के भोरे तिलक विदाई कराइए के जाए मछली भात दाल हां मार के तब चले एक बात राहुल भैया सब लोग सब बात कह दिए हम भी एक बात आपके लिए कहना चाहते हैं और कि कहवा से आवे तिलक कहारू कि कहवा से आवे लाला बंगा बरिया कि औरो सुपारी बरिया है कि कहवा से आवे तिलक कहारू तिलक लिहले खाड़ भइल है भैया आज मोरे राम जी के तिलक आयो आज मोरे राम जी के तिलक आज मोरे राम जी के तिलक आयो आज मोरे राम जी के तिलक आयो एक इंसान पीछे बैठे हैं ब्रजेश भैया एक बात हम लोग मंच पे भगवान के दया से आप लोगों की दया से हमने के केहू 100 मिलियन नहीं के जाना ताजले हमने के 50 को लोग जाना था जे सामने बैठल बा यूट्यूब के दुनिया से हमने बड़ा दूर रहिला जे 50 को बा ओकर दिल में बानी 50 को के दिल में ऐसा नहीं हर मंच पे जाइला एक के बाद ना जहाँ भी जाइला 50 को के बीच में तब एक के बात होला चंदन आइल बना बिक्कू आइल बना ये लोग चाहतो साजिए जी चाहे तो बजाइए के जाए आज मोरे राम जी के तिलक आज मोरे राम जी के तिलक अब अंगना में बाजेला बधाई शोभा पर में लगा दिए क्या
देखी गाना हमनी के उतना ना बजेला कबो कबो बजेला इनकर हमनी के मंच करेला लेकिन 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 2-4 लाख लोग सुनेला एक बात जरूर सुनेला अरे कितना रंगधारी मिलल बा विरासत में त टाइम न लागी रंगधारी